ई आपके दोस्त यार खती ना कि अगर दोस्त ना अगर सुख में बा तो बिना बोलौले जइया मत, अगर दोस्त मुसीबत में बा तो आमंत्रण के इंतजार मत करियो। मेरे दिल की ये दुआ है कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना वो दिल कभी ना आए। नमस्कार प्रणाम, हम ये मिराज भोजपुरी आमदम्बा अच्छा सोच अच्छा बात में आपके स्वागत करत हैं। बनल रही वीडियो को लास्ट तक लाइक शेयर सब्सक्राइब करल ना भूलो। बहुत हम मिलत हैं वीडियो के लास्ट में। धर्म के सबसे सरल बात कि हमारा वजह से कौनो भी इंसान के दुख न मिले, यह धर्म है। इंसान के चाल धर्म से बदलेला और धन से बदलेला। जब धन संपन्न होला तो अकर के चलेला, और जब धर्म संपन्न होला तो विनम्र हो के चलेला। कि हे भगवान, जिंदगी भले ही छोटवन दिया, लेकिन ऐसा दिया कि सदियों तक सबके दिल में जिंदा रही और अच्छा कर्म कर सकी। कि अभिमान तब आवेला जब हमके लगेला कि हम कुछ अच्छा काम कैले बा, और सम्मान जब मिलेला तब दुनिया के लगेला कि हाँ वो अच्छा काम कैले बाटा। जे दूसरे की इज्जत देला वो खुद इज्जतदार होला। काहे से कि इंसान उहे देला जवन ओकरा पास होला। कि एक चेहरा के अहमियत हर एक नजर में अलग काहे हो रहा, और वही चेहरा पर केहू खफा तो केहू फिदा काहे होला। कि घर के अंदर जी भर के रोलिया, लेकिन दरवाजा हमेशा मुस्कुरा के खोलिया। काहे से कि लोगन के पता लग गई ना कि तू अंदर से टूट चुकल बाटा तो तुमके लूट लिया लोग। कि एगो मंदिर पर बहुत अच्छा बात लिखल रहा कि जूता चप्पल के साथ अपन गलत सोच भी बाहर निकाल के जा। इंसान कबो गलत ना होला, ओकर वक्त गलत होला, लेकिन इंसान के ही गलत करेला। जैसे कि उदाहरण में हम बतावत हैं कि पतंग कबो नहीं कटेला, कटेला तो ओकर धागा, लेकिन सब कहेला कि पतंग कटल बा।